कौन कहले आम खेल खेलु तू या को खेल बोली भाबु ए ठीक खेल बार के चल जा को ମୁଁ ତ ଦେଖିଲି ସେ ଝିଅମାନଙ୍କ ସହିତ ତମେ ଖେଳୁଥିଲ। ए ठीक खेल जारी रे दादा से पारी जो जगह चल चल जा ନା ମୁଁ ଯିବିନି। जा को ନା ମୁଁ ଯିବିନି। काई के बोली भाई କାହିଁକି ମୁଁ ତୁମ ସାଥେ ଖେଳିବି। खेल खेलिबु ହଁ ताके रे भाई ए सारा पागलटा जमार बुझुनी बुझुनी खेल खेलिबा पाई चाहूची खेलटा भलो भाबरे खेला खेलै दे भाई मु सेठी विश्राम करू तमे भी सेठी रो मु खेलौची ए पागल राइट तो सबुझी ना नहीं ମୋତେ ଡାକୁଛ हां କାହିଁକି काई खेल खेलिबु ଖେଳ हां ତୁମେ ସହିତ खेल खेलिबु अरे तोते कबड्डी खेल जणा अछि କବାଡି ଖେଳ हां ହଁ ସେଇ କବାଡି ଖେଳ ଖେଳିବା। चलिए ଏଠି ଶିଖିବ କବାଡି ଖେଳ ଖେଳିବା। चल खेलिया रेडी रेडी खेलिया। रेडी कबाडी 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 तुम्हें तो मारूच नहीं मारिबिनी ताले खेलिया खेलिया रेडी रेडी कबाडी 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 भाई भाई से चली गई थी कौन हेलो पागलटा चली गला हां चली गई अरे से सुंदरी धनुजाटा कोठी सेठी तुम्हें सही लुचि धनुजा आस पागलटा जगह छाड़ी चली जाइए आम यथा शीघ्र स्थान छाड़ी मो राज्य को चली जा आस आस लो आस कहे अरे देखी भाई अनेक वर्ष पर आज मैं सुंदरी पाखे पाई हां भाई आ सुंदरी गोरा गोरा देहटा हां मो देहरे लगी हां मो देहटा शीतई जाऊँ रे भाई गोड़ हाथ थरी जाऊँ अरे देखी भाई भाई कौन है भाई कौन है ना देखो संभाली करी नुआ लोक भाई डरी दिबे ठीक कही आस्ते आस्ते हाँ धीरे धीरे नुआ लोक अच्छा अच्छा आज तमर धन आज तमर संगातुड़ी टिके गेलो रे आज तमर प्रियतमा हां आज तमर मित्रड़ी आले सतरे मो पाखक आस धन तुमको माणिकगढ़ राज्य पाठराणी कर बेस आनंद रखी अनेक कथा सदा से तुम सेवा करी सेवा करिबे मो सेवा करिबे तुमको पाई मो जीवनटा धन्य हो गला भाई आज ओठराटा खोली दियो रे भाई तुमर छन्न छन्निया गोरा देह हां चिकिड़िया गाल से चिकिड़िया गाल रे गोटाई चुम्बन देवा पाई इच्छा होछि भाई जाके जगह देखि कि चुमा देबो ओ जगह रे चुमा देबोनी नुआ लोक डरी दिबे भाई हेलो ए ओठरा खोल देखिबा को चाहे तुमरा सही चंद्र बदन नुआ लोक लाज करू आहा अरे खोल रे अरे ओठनाटा फिटई दियो हेलो ए सुंदरी अरे खोल ए भाई खेलटा ठीक थिला जे अरे मत ठीक कुतु ला चुप साला खेलटा ठीक थिला तो कुतु लागुथिला कुतु अते प्राय जागा छाड़ी छाड़ी जीवा पाई कहिथिले भाई पुणी थरे कौन आसिल कौन पाई पुणी थरे चली आसो क्या कहूँ ना मुझे एइले समय अच्छे एठारु चल जा ना मुझे क्या कहूँ ମୁଁ ଯାଉଥିଲି ହେଲେ ତୁମେ ମାନେ ଆଉ ଖେଳ ଆରମ୍ଭ କରିଦେଲ
ସେଥିପାଇଁ ଦେଖିକି ଦୌଡ଼ି ଆସିଲି। ତାହେଲେ ତ ଯିବୁନି ଯିବୁନି ଖେଳ ଖେଳିବୁ ସାକ୍ଷୀ ଭାଇ ତୁ ଖେଳ ଖେଲେଇ ସାରିଲୁ ହଁ ଏଥର ମୁଁ ଏମିତି ଖେଳ ଖେଲେଇବି ଭାଇ ସାରା ଜୀବନରେ ଖେଳର ନାଁ କହିବନି କି ଖେଳ ଖେଳିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରିବନି ହଁ ଭାଇ ତୁମେ କୁଆଡ଼େ ଗଲା ସେ କୁଆଡ଼େ ଗଲା ଏଇ ଆବେ ଶୁଣା ଖେଳ ଖେଳିବୁ ତୁମେ ମୋ ସହିତ ଖେଳିବୁ ଏ ଭାଇ ତୁମ ସେଇ ସାଙ୍ଗ ନା ଭାରି ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ମତେ ମାଇଲେ। ମୁଁ ଭଲ ଲୋକ ଜମା ମାରିବିନି ଖେଳଟା ଆରାମରେ ଖେଳିବା ଏ ଭାଇ ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗ ନାଇଁ। ଆମେ ଦି ଜଣ ପ୍ରଥମେ ଖେଳିବା ଖେଳ ଯଦି ଭଲ ଲାଗିବ ତାହେଲେ ସମସ୍ତେ ମିଶି ପୁଣି ଥରେ ଏକାଠି ଖେଳିବା ନା ଦି ଜଣ ମଜା ଲାଗିବନି। ମଜା ଲାଗିବନି ହଁ। ଏମିତି ଗୋଟାଏ ଖେଳର ନାଁ କହିଯା ଯେମିତି କି ମଜା ଲାଗିବ ଏ ଭାଇ ଭାଇ ମତେ ଗୋଟିଏ ଖେଳ ମନେ ପଡିଗଲା ଦେଖିବ ମଜା ଲାଗିବ। ହଉ ଖେଳଟା କହିଲି ହଉ ଖେଳ କହିଲି ହଁ କହିଯା ସେଇ ଖେଳର ନାମ ହଉଛି ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି ବରକନିଆ ଖେଳ। ଚୁପ୍ ଶୁଣା ବର କରିବା ଖେଳ ଖେଳନ୍ତି ଖେଳନ୍ତି ନା ଭାଇ ସେଇଟାକୁ ଖେଳ କୁହାଯାଏନି କେମିତି ଖେଳନ୍ତି କେମିତି ଖେଳନ୍ତି ଦେଖ ଭାଇ ମୁଁ କନିଆ ତୁମେ ବର ମୁଁ ବର। ହେଇଯିବା ବାହାଘର। କଲ୍ କରିବା ଶୁଣା ତୁ କନ୍ୟା ହବ ମୁଁ ବର ହେବି ତୋ ସହିତ ପୁଣି ମୋର ବାହାଘର ହବ ଖେଳରେ ଓହୋ ଖେଳ ଆଚ୍ଛା ଦେଖିବ ଭାଇ କେତେ ମଜା ଲାଗିବ। ଖେଳିଆ ଖେଳିବା ମୋ ଧନଟା କନ୍ୟା ହବ ମୁଁ ବର ହେବି ଦି ଜଣଙ୍କର ବାହାଘର ବେଶ ଆନନ୍ଦରେ ହବ ଆରେ ଧନ ତମକୁ ପ୍ରଥମେ ନେଇ ତମ ମାତା ପିତାଙ୍କ ଘରେ ଛାଡ଼ିକି ଆସିଲି ବୁଝିଲ ତାପରେ ମାଣିକଗଡ଼ ରାଜ୍ୟର ଜନ ପ୍ରଜାଙ୍କ ସହିତ ବର ଯାତ୍ରୀ ନେଇ ତୁମ ଘରକୁ ଯିବି ମଜା ହବ ବାଜା ବାଜିବ ବାଣ ଫୁଟିବ କ'ଣ ହେଲା ମତେ ବାଣକୁ ଡର ଲାଗେ। ଏ ମୁଁ ପୁରା ଅଛି ସାଙ୍ଗରେ ଜମାର ଫୁଟିବନି ଏ ଚାଚି ବାର ଫୁଟେଇବନି ନା ନା ଫୁଟେଇବିନି। ଆ ରୋଚଣି ଚାଲିବ ଆଉ ଆଗ ପଟରେ ମୁଁ ଲୁଙ୍ଗି ଡ୍ୟାନ୍ସ ମାରୁଥିଲି ଦେଖ କେତେ ମଜା ଲାଗିବ। ଭାରି ମଜା ଲାଗିବ ତାପରେ ମୁଁ ଅଠଣା ଖୋଲି ଏମିତି ବାଡ଼େଇବି ସାରା ଜୀବନରେ ଖେଳ ଆଚ୍ଛା ଆମେ ସମସ୍ତେ ମିଶି ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଖେଳ ଖେଳିବା। ଖେଳୁଥିଲ ଆଉ ମୋ ସାଥେ ସମସ୍ତେ ମନା କରୁଛ। ଏଇ ଯଦି ମୋ ସହିତ ନ ଖେଳିବା ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବିନି। ହଁ ଏଇଠି ବସିକି ଜକି ରହିବି।
ହେଇ ପାଖ ମୋହରୁ ଶିକାର ଛଡ଼େଇ ନେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିଛି ଶଳା ଏତେ ବୁଝେଇଲି ଜମାରୁ ବୁଝିଲୁ ଖେଳ ଖେଳିବୁ ମୋ ସହିତ ଖେଳ ଖେଳିବା ପାଇଁ ପ୍ରୟାସ କରିଛୁ ଆଜି ତତେ ମୃତ୍ୟୁର ଖେଳଟା ଖେଳେଇବି এইঠাରୁ ଖଟ କରି ବେକର କାଟି ଶେଷ କରିବି ଶଳା ଶେଷ କରିବେ ଏଇ ଶୁଣ बुझारे सला देखो अरे बाबा ए ताकू तले पका सांगो चलीबा सांगो चलीबा बोछ तले पकाई दे आमे समस्त सांगो चलीबा तले पकाई दे तुमे माने मानुछिलो आ मारिबनी मुद्दी कुतीबी जमार मारिबनी मते मते मारिबो हां सेइटा तले नहीं मारो नहीं मारिबनी बोली बोला सतरे बाबू आज तुम्हें आसी न से पापी मधु रिकन गदग लगे देता बाबू मैं तुम पाखे चिरा ऋण ए ऋण के सुझी पारि ना आम खेलु नुलु जड़े झील को बेसी भल पाए तुम्हें जड़े झील को भल पाच ए बाबू केते भल पाए देखिबा ना मुना मंजली को भल पाई कौन करिबा भल पाई कौन करिबी तुम्हें किछ जानी ना मु जानिनी ठीक अछि कहि दउची देखा मु अंजलि को भल पाउ अंजलि के तुम भल पाउछ आउ अंजलि आ मोर बागर हबो आ बागर हैला पारे ना कहिबी नी लागर ए बाबू
कहबा ताले मु केमिति जानिबी तुमे किछि जानिनो ना मु किछि जानिनी हेले काहाको कहिबो काहाको कहबिनी देखा मु अंजलि को भला पाउछि अंजलि को भला पाउछ अंजलि आउ मोर बाहागर हवा आउ बाहागर किछि दिन गला परे बाहागर किछि दिन गला परे बाहागर किछि दिन गला परे आम घरे दुईटा छुआ हवा मते बापा बोली डाकिबा मते बापा बोली डाकिबा सतरे बाबू तुम एते सपना देखि सारिछा अरे मु कण कहतली कि तुम घर काउटी आम घर बड़ा बड़ा घर तुम घर रे के छंती तुम माता पिता भाई भौणी तुम परिचय देबाक पड़िबा परिचय हां माने निज परिचय तुम निज परिचय आस ना मु जीवनी आसमा सेई लोकटा धरि दबा ए बाबू मु तांतु काई मागबी जी मु तुम कहछि तुम देबाक पड़िबा काई ना आमे समस्ते गोटिए गाँव लोक ए बाबू मु केमिति जानिबी जी तुम समस्त गोटे गाले के बली कोन देखामा मु अंजलि मते डाकिलनी खाइबा पई मु काली सकाले कथा हेबी जाउची ए बाबू अच्छा तुम अच्छा तुम्हें ना भारी मिसे जाकू तो बड़े दूर को चली जाऊ छ तुम तो कथा हेबी कट्टी जाउची बाबा मो सांग सहित कथा होची नि अंजलि राजी करो साथी माने हेलो देखलो से बाबू देखा केते निरीह से आसिले आम जीवन रखिकी चली गले हेलो जी जी कहला पर भी से तांका परिचय कहले ना साक्षी आलो जी माँ हाँ तुम्हें कौन सतर जान पारनी कौन आलो से बाबू को देखला पड़ लगता ना से जने पागल बोली ना ना साक्षी से पागल नहंती नहीं मो से बाबू जने पागल ए साक्षी माने जी मालो जदि से बाबू पागल होइथांते तेरे हमको बंचवा को आसे न थांते हाँ तो ऐसा थे जे मालो जेते बेले मुता के प्रथम थरा देखिली ना सतरी ए ममनटा केमिति केमिति हे जाचला साथी माने काहे किलो काहे कि ना हमर पूर्व जन्मरा संपर्क अछि प्रेमते लागि छी ई माँ ए जी माँ हां तुमको बोधे प्रेम हो जाई छिलो ए मां एक प्रेम को जाए हाँ परा सतले सत्य में प्रेम होई छी हाला ताले केमिति करिबाला ए जी माँ हां से बाबू को खोजबा जीबा से बाबू खोजिबा के जीबा हाँ हाँ ताले आसला हम समस्त मिसिकी से बाबू खोजिबा ताले खोजबा लो तुम्हें सुनी पारुच ना साथी तुम्हें सुनी पारुच
এই সমস্ত লোকে মতে পাগল বলি কହୁଛନ୍ତି পাগল এই সাথী মতে থরে আসি দেখা দিও এই সমস্ত को দেখাই দেবি কি ফল পাইলে কোন মিলে বলি এই সাথী সেই প্রথম দেখা को মু ভুলি পারুনি প্রিয়া ভুলি পারুনি आज भी मु तुमको खोजुची साथी आज भी मु तुमको खोजुची आज खोजुची साथी तते आसम अंजलि प्रिया तुम बिना लो साथी जीवन बंचना साथी आस अंजलि आस आज खोजुची साथी जने आज खोजुची साथी जने आसम अंजलि प्रिया तुम बिना लो साथी मन बुझना तुम बिना लो साथी बजी मु पालना आज खोजुची साथी तते आज खोजुची साथी तते आसम मन मैना तुम बिना लो साथी बजी मु पालना तुम बिना लो साथी पहाड़ से झरणा से नेकला तुम्हें कुआड़ी गल तारी मत देखा दिया ए बाबू ते जाने कौन मारा संपाता अच्छी देखला बेला तुम रुआ जरूरी
अंजलि तुम्हें मत कथा दे साथी तुम्हें मत कथा दे कि शिव मंदिर रे साक्षात देवा बोली देखो साथी आज आज से शिव मंदिर रे आसी तुम आसिया पथा को चाहिए आसा साथी आसा अंजलि आसा साथी आसा तुम्हें शिव मंदिर एक एक कौन कर बाबू मो डाक तुमको शुभ जाऊनी सुना ना कहीं मो पछरे पड़ी जा फसी कहीं मो पछरे पड़ी जा ए बाबू मो तुम से परिचय पाइबा पई मो तुम पछरे पड़ी अरे कहो ना तुम्हें मो परिचय सुनिया पाई चाहछ ना हां बाबू मो ठिकाना जानिया पाई चाहछ हां हां आलो इन पसी बाबू मो निज ठिकाना मु निजे हजाई देछि हेलो परिवेश होतिबा दृश्य रे अत्यंत प्रीत होई मां मानपुराणी नाट्य अनुष्ठान सुनमाल मां मानपुरियाणी नाट्य अनुष्ठान सुनमाल नाटकर कीबोर्ड मास्टर तलागा निवासी धबलेश्वर राउत से बंधु 50 टंका पुरस्कृत करछन्ते से धबलेश्वर राउत बंधु को नाटक अनुष्ठान तरफ धन्यवाद ज्ञापन करियो हेलो ये पसी बाबू मो निज परिचय मो निजे हजेई देछि समस्त लोके मते गोटे परिचय देछन्ते गोटे परिचय मु जड़े पागल के कहले तुम्हें पागल बोली जदि तुम्हें पागल होता तुम मत बंचवा को आसी न बाबू अरे मु तो तुमको पागल बोली कहली ना तुम निजक निजे कहीं पागल बोली कहछ जानी चली पसी कहीं जदि मते पागल बोली कही दिए ना मते भारी कष्ट हुए ए बाबू जदि तुम परिचय मते देवा कि चाहो ना ताले ठीक अछि अरे तुम मते एति कहि परिबा तुम जीवन विषय आ तुम ये अवस्था केमिति हला आ का पहिला एति कि मते कहि परिबा कहि भी पसी कहि भी आज पर्यंत जाए कहीं भी मो विषय जानिया पाई चेष्टा करि नथिले आज प्रथम थर तुम्हें मो विषय जानिया पाई चेष्टा करिछ न हेले जे भी मते देखुथिला से कहला ए देख पागल जड़े जाउछि बोली आज मु सब किछि कहिबी पसी सब किछि कहिबी आलो ए पसी बाबू एमिति गोटिए दिन रे हमें दुई भाई बुलिबा निमंते आसीथिलु अनेक जगह बुलाबुली कलु बुलु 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 मो ज्येष्ठ भ्राता को शोष हेला ताको शोष हेबार मो पानी पाई चली गली जेते बेले पानी नहीं कि फेरिली से जगह रे मो भाई नथिले तापर तुम केमिति करिला बाबू ताको खोजु गोटिए सुंदरी झियो सहित मो देखा हेई गला से झियर आखि ता ओठ ता तोरा जानी मते कहि देला के बाबू मु तुमको भल पाउची बोली से
সেই আখি সেই ওঠକୁ দেখি ମୁଁ ପ୍ରଥମ ଦେଖା ପ୍ରଥମ ଉପହାରଟେ ଦେଲି ତା ସାথে ସାথে এই ମନ ଦେଇଦେଲି। ଆଲେ ପସି बाबू କିଏ କ'ଣ ଭଲ ପାଇ ପାଗଳ ହୁଏ? ना बाबू ना अरे के कहला भल पाई पागल हुई बोली କିନ୍ତୁ ସେ ମୋତେ କଥା ଦେଇଛି ପସି ସେ ମୋତେ କଥା ଦେଇଛି କି ଏ ଶିବ ମନ୍ଦିରରେ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ସେଥିପାଇଁ ପ୍ରତି ସୋମବାର ପ୍ରତିଦିନ ଆସୁଛି ହେଲେ ତା ସହିତ ଦେଖା ହଉନି କେ ଜାଣେ ସେ କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ପଡ଼ିଯାଇପାରେ ସେଥିପାଇଁ ତା ସହିତ ଦେଖା ହଉନି। এইটা হচ্ছে ମୋ କାହାଣୀ ରୂପସୀ এইটা হচ্ছে ମୋ କାହାଣୀ। ସତରେ ବାବୁ ତୁମ କାହାଣୀ ଶୁଣିଲା ପରେ ମୋତେ ବହୁତ କଷ୍ଟ ହେଉଛି ବାବୁ। ହେଲେ ବାବୁ ତୁମେ ଯେମିତି ଜଣେ ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛ ନା ମୁଁ ବି ସେମିତି ଜଣେ ପୁଅକୁ ଭଲ ପାଉଛି। ତୁମେ ବି ଭଲ ପାଉଛ ନା? ହଁ ବାବୁ। ଆଲୋ ରୂପସୀ ଯିଏ ଯାହାକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଇଥାଏ ଯଦି ପାଖରେ ନଥିଲେ କେତେ କଷ୍ଟ ହୁଏ ନା? ହଁ ବାବୁ ଆଜି ମୁଁ ବୁଝିପାରୁଛି ଯେ ଯିଏ ଯାହାକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ସେ ପାଖରେ ନଥିଲେ କେତେ କଷ୍ଟ ହୁଏ ବୋଲି। ହେଲେ ବାବୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ସିନା ହେଲେ କେବେ କହିଲି ଯେ ଏ ବାବୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ଆଲୋ ରୂପସୀ ତୁମେ ଯଥାଶୀଘ୍ର ଯାଇ କହିଦିଅ କେ ବାବୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ନହେଲେ ମୋ ପରି ପରିସ୍ଥିତିରେ ତୁମେ ବି ପଡ଼ି ଯାଇପାର। ହଁ ବାବୁ ତୁମେ ଠିକ୍ କହିଛ ମୁଁ ଆଜି ହିଁ କହିବି ଯେ ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି। ଆଲୋ ରୂପସୀ ବାବୁ କିଏ ଜାଣେ କାହିଁକି ତୁମ ସହିତ କଥା ହେବାରୁ ଏଇ ମୋ ମନକୁ ଶାନ୍ତି ମିଳୁଛି ମୁଁ ବୁଝିପାରୁନି କିନ୍ତୁ ମୋତେ ଯେମିତି ହେଲେ ବି ମୋ ଅଞ୍ଜଳି ସହିତ ଦେଖା କରିବାକୁ ହେବ। ମୁଁ କହିଦେବି ତାକୁ ମୁଁ କେତେ ଭଲ ପାଏ ବୋଲି। ମୁଁ ଯାଉଛି। ଏ ବାବୁ ଆରେ ମୁଁ କାହାକୁ ଭଲ ପାଉଛି ସେଇଟା ତୁମେ ଶୁଣିକି ଯିବନି? ସେ ପୁଅର ନାମ ମୋତେ କହିବା? ହଁ କହିବି। ମୁଁ ଶୁଣିବି। ବାବୁ ମୁଁ କାହାକୁ ଭଲ ପାଏ ତୁମେ ଜାଣିଛ? ମୁଁ ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଅଞ୍ଜଳିକୁ ବାହା ହେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ମୁଁ ବି ତୁମକୁ ବିବାହ କରିବାକୁ ଚାହେଁ ବାବୁ। ଅଞ୍ଜଳି ହେଉଛି ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ। ମୁଁ ବି ତୁମକୁ ପ୍ରଥମ ଦେଖି ଏଇ ମୋ ହୃଦୟରେ ଜାଗା ଦେଇ ସାରିଛି ମୋତେ ନିଜର କରିନି। ନାଇଁ ଅଞ୍ଜଳି ପରା ମୋତେ କଥା ଦେଇଛି ଶିବ ମନ୍ଦିରରେ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ମୁଁ ତାକୁ ଧୋକା ଦେବିନି। ଏଇ ବାବୁ ସେ ତୁମକୁ କଥା ଦେଇଛି ନା ତାହେଲେ ସେ ତୁମକୁ ଦେଖା କରିବାକୁ ଆସୁନି କାହିଁକି? ସେ କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ପଡ଼ିଯାଇଛି। ସେ ତୁମକୁ ଭଲ ପାଉନି। ସେ ଯଦି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଥାନ୍ତା ତାହେଲେ ତୁମକୁ ଦେଖା କରିବାକୁ କେବେଠୁ ଆସିଥାନ୍ତା। ତୁମ ଅଞ୍ଜଳି ଗୋଟେ ମିଛେଇ। ଅଞ୍ଜଳି ମୁଁ ତା ଆଖିରେ ଦେଖିଛି ତା ଓଠରେ ଦେଖିଛି ତା ମୁହଁରେ ଦେଖିଛି ସେ ମୋତେ ହିଁ ଭଲ ପାଉଛି। ଏଇ ବାବୁ କ'ଣ ହେଲା ସେ ଚାହିଁଦେଲେ ବୋଲି ସେଇଟା ତୁମେ ଭଲ ପାଇବା କହୁଛ? ତୁମେ ଯେଉଁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛ ନା ସେଇ ସ୍ୱପ୍ନ କେହି ବି ସତ ହବନି ସ୍ୱପ୍ନରେ ରହିଯିବ। ମୋ ଅଞ୍ଜଳି ବିଷୟରେ ଯାଉ ମୋତେ ବି କହିଛୁ ନା ମୋ ଠାରୁ ଖରାପ ମଣିଷ କେହି ନଥିବେ। ଥରେ କ'ଣ 100 ଥର କହିବି ତୁମ ଅଞ୍ଜଳି ଗୋଟେ ମିଛେଇ। ମୁଣ୍ଡ ଠିକ ନାହିଁ। ନା ଯିବିନି ମୁଁ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଏଠାରେ କୁଆଡ଼େ ବି ଯିବିନି। ନା ତୁମେ ମୋତେ ମାରିଦେଲେ ବି ମୁଁ ଯିବିନି ମାନେ ଯିବିନି। ଯା କହୁଛି ପରା ନା ଯା।